के बड़ो रंग बाज लगे कमनो शहर के बड़ो सही में रंग बाज रखाओ अरे एकदम सही पकड़ ले बटे हीरोइयन लुक बड़ घर के बड़ो रंग बाज लगे कमनो शहर के बड़ो तोहरा लगे नोट ढेर करेंसी बा चमरान होई थार के एजेंसी बा हथावा में हथियार लाइसेंसी बा चमरान होई थार के एजेंसी बा हथावा में हथियार लाइसेंसी बा अरे का बुझलू ए जान सब बुझाता हथावा में हथियार लाइसेंसी बा घूमता रहा के पीछे लेके गन मोए ढेरे लोग हवा पावे तो हर भय सही में खाओ सुनो जहाँ जानी तहाँ रोड पूरा जाम हो जाला ओह जिला में पूरा हमार नाम हो जाला जल्दी बाजी में पड़ो इमरजेंसी बा चमरान होई थार के एजेंसी बा हथावा में हथियार लाइसेंसी बा चमरान होई थार के एजेंसी बा हथावा में हथियार लाइसेंसी बा अच्छा चमरान होई थार के एजेंसी बा लाइसेंसी बा हर महफिल में बस युवा के दिल में डरे के मारे दुश्मन घुसे बिल में अरे पावर बाहो गोरे मुन मुन कौशिक में बा बॉडी पावर हो जैसे छोइले बाजी ओ के टावर हो राजू मोनी से तोहर टीम फरेंसी बा चमरान होई थार के एजेंसी बा हथावा में हथियार लाइसेंसी बा चमरान होई थार के एजेंसी बा हथावा में हथियार लाइसेंसी बा अरे पूरा जिला के रंगदार रही हो। संघर्ष म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो एकमा भूली।